भगवान, जवाब भी ना दिया। ए प्रिया, किसने चिल्लाण लाग रही है? किसे ने ना, देखिए तेरे जेठ के दो दिन तै पाछे पड़ रही हूँ, 200-250 रुपये दे दो किमे। ए बेबे, पागल हो रही है तू तो, 200-250 बाबत जाण लाग रही भाजी भाजी। तो के करूँ, रोज की रोज चला जा है टाल के बेबे, आज पाछे भाजी गई हूँ तो दिए तो है किमे। देणे ने तो इसी ढाल कहवै, जणू तो 2-3 लाख दे दिए तेरे तै। ए बेबे, 2-3 लाख की कड़े बात करे है, 2-3 हजार ना छूटे हाथ तै। बेबे, रुपया धेली तो हाथ में राख्या कर, घरां रहवै है तू कम तै कम। घर ना रहूं, पर यो कोई मतलब कोन, तन्ने बेरा तेरे जेठ के स्वभाव का। वे न्यूए कह्या करे, बस लुगाई धोरे 100-200 हो भतेरे, ना तो तन्ने घर का सामान ल्याणा होंदा, ना कुछ और, आणिया जाणिया का माँ करे है, फिर तन्ने कित जरूरत पड़गी। ना, ये गली में कोई बेचण आला आ जाओ, किमे पसंद आ जाओ तो ले तो ले लुगाई। तो फिर के हो गया, माँ घर नहीं तो रह है, दुआ दे किसी चीज की जरूरत हो तो। तू तो इसी ढाल डिपेंड हो रही है इनके ऊपर, जणू तो तन्ने अक्खर नहीं आंदा। अर तू पढ़ी लिखी है, ग्रेजुएशन तन्ने कर राखी। हाय, तो फिर इन्ने पे डिपेंड होंगी और किस पे होंगी बावली, किसी बात करण लाग रही है? बेबे, मन्ने देख, अपणा खुद का कमाऊं हूँ, खुद के बरतूं हूँ। बेबे, सब किस्मतां की बात होया करे। इब वाए बात है, जब परवीन हो जा तेरे जेठ बरगा, सारी ढाल की रोक टोक राखे, सब चीजां पे पाबंदी राखे, तो तू कित कमा ले, नू बता। ना बेबे, मेरे पे ना उठे इतनी जितनी तू ओट रही है। इस साड़ी में लिपटी रहवे सारा दिन। ठीक सै, तू ड्यूटी पे चल जा, वार होण लाग रही तने। ठीक सै, तेरे कड़े पल्ले पड़े थी मेरी बात, वो पर्स ले आऊं मैं। फिर तू या करण की आई थी उरे? माँ। हाँ। ले, या गड्डी पकड़ा के गए हैं। गड्डी? और ये 60 रुपये तो तू राख ले, धर ले धोरे, सब्जी सब्जी आला आवे। 100 रुपये मैंने अपने धोरे धर लिए हैं। अच्छा, हाय, ये तो करारे करारे बरतण ने जी ना करता। फिर माँ, साग सब्जी तो लेणी पड़ेगी। इनकी ले लिए। ये तो इब्बे हो जाएंगे बाजार में, मैं एक बार बाजार जाके आऊँ। ना, रोले करेगा बाजार में, के करेगी? माँ, वे काम पर जा रहे हैं, के बेरा लागे है? और या रीना जाण लाग रही है स्कूटी पे, इसके गेला बैठ के चली जांगी, जल्दी आ जांगी। कोनी जाणा बेटी, के जरूरत पड़गी तने इसी बाजार में जाण की? माँ, ना तो बिंदी बच रही है एक भी पत्ता, दो चार हैं वे दीवारां के चेप दूं, वे उल्टी ला लूं तार के, सामान सारा ही खत्म हो रहा छोटा मोटा। वो आवेगी मनियारी, 2-3 दिन में उस पर ले दूंगी। माँ, वा कोनी राखती ओरिजिनल सामान, नू है नकली से राखे है। तन्ने बेरा सै ओरिजिनल के हो सै? फिर मन्ने अपने गाम भेज दो, तो कै महीने हो गए, मैं उड़े तै ले आऊंगी। बस गाम भेज दो, वो तो कमावे सैं लोग लुगाई, घणे रुपये सैं उनके तो। तो माँ, गाम तो फिर भाई भाभी दुआ देंगे, माँ दुआ देगी आप पे। ए, मैं ले आ दूंगी, 30-40 रुपया में सारी चीज ले आ दूंगी। बिंदी, लिपस्टिक और वो मांग भरण वाली तो उसे तो मांग भर ले, उसे तो उरे लगा ले, उसे ले तो फिर ये भी ले। हाँ, काम कर ले, ले दिए रे सामान, मेरे पे कोनी। छोरा का बेरा कोनी तन्ने सुभा का। बेरा, बेरा भी छोरे का भी। कोनी जाण दे बाजार बुजूर में, जा रखा है। दीदी। हाँ? बर्तन तो साफ कर दिए मैंने, चलो मार्केट चलांगे। छोड़ दूंगी। मैं ना जांदी, तू चली जा। के अपनी ड्यूटी पे जाना है, तन्ने बेरा कोनी है, मोलड़ दिमाग की रहेगी। माँ, मैं तो ड्यूटी पे जाऊँ थी, बेबे कहवे थी जाण की, जब कहूँ मैं तो। रीना, मन्ने बूझी थी, नाट गई तेरी काकी। ये तो बेबे शीशे में जड़ेंगे, कदे इसका हवा लाग जाने, बावली ना हो। किसी बात करण लाग रहे हो ताई थम? सही कहूँ सूं, जा हया ले जा। चाल बेबे इब। फिर ये लेके जागी के, ल्याणदी हाण क्यूकर आऊंगी? ऑटो में आ जाइए, पागल हो रही है के तू? बेबे, मन्ने तो न्यू ना बेरा ऑटो कित्ते की चाले है के, रहण दे बस तू, मैं कू जाऊंगी। चल, मैं बिठा दूंगी ऑटो में तन्ने। घणा धक्का ना करे, इसकी सासू का दिमाग का कोनी बेरा। हाँ, इब तो जेठ जी भी कोनी घरां, जब कहूँ हूँ। वो आंधी सारा सिखा देगी। बेबे, वो सब किते सीसीटीवी लाए पाओगा, जड़े भी जाओगे ना सब उड़े जानकार पाओगे, उड़े तै फोन चले जाएंगे, भाभी उरे के कर रही है, तन्ने ना बेरा। और तन्ने गेट से बाहर पैर टेक्या और उसने फोन मिलाया कुलदीप धोरे। ठीक सै माँ, मैं जाऊँ हूँ, कर लो थम बात। हाँ। लेट हो जा तू, ज्यादा पंगे ना रख्या कर, बिना साथ बिना कोन चाले। ए बेबे, काम कर ले ना, जा तू, ठीक है, हमने काम करण दे। ओ, तन्ने लिपस्टिक भी चाहिए, तन्ने साथ भी चाहिए, फिर तेरी सासू बूझे बिना जा भी कोनी। के करी जा सारा दिन तू, उस बहू ने भी कोन जाण दे बाजार में। बीरमती, तन्ने अच्छा भला बेरा सै, याने सगा बाप मर गया था। हैं, अर सदाई मैं तो इस छोरे तै दबदी आई बेबे, मन्ने तो लागे डर। आए बाप की तो बिमला ऊपर आला की मर्जी सै, आपां ने के मारया सै। मारण की कोनी कहंदी, जित्ते बेबे कह्या करे, आदमी आला डर इसे में बढ़ रहा है मेरे में तो। ना, आजकल बालक मनपसंद की चीज ल्यावे, और जब बाप की जगह तू बैठी, बाप बरगा ए दर्जा सै, न्यू सै कोनी भाई, अक तेरे तै पूछे ए कोनी। बेबे, वाए बात सै, अर आदमी तो सै कोनी मेरे सिर पे, अर बड़ा बेटे की शर्म आवे मन्ने स्यामी बोलते आनी। वा तो कोई बात ना, फिर भी न्यू हमारा भी तो बहू जा सै घर की। अर फिर बेबे म्हारा के कमाई सै, तू बता। बेशक कमाई ना हो बिमला, बालकां ने लाण पाण का तो चाहिए। चाहिए, तेरी मानूं सूं बात, उरे वा बादण आवे बेचारी, मनियारी सारा सामान लेके आवे वा तो इसी गुंडी। वा आस करके आवे, इब हम बाजार ते ले आवां, वा बेचारी ऊं जा रोंदी फिर ठीक कोन लागे। वा तो उरा लगाओगी ना बिमला, तो उरा पाओगी, और उरा लाओगी तो उरा पाओगी, और उसकी कारस घालेगी ना तो उरा पाओगी। और वा तो जम्मा ए बेकार से, म्हारी बहू तो 500 500 की ले आवे से लिपस्टिक। बेबे, वा क्या करे ना, बोले दूसरा का ढूंढ देख के अपना आला में आग थोड़ी लगाई जा से। हम 500 आली लगा लियो बेबे, हम तो 10 आली ला लिया से। हाँ बिमला, या के बात कही? इसका मतलब हमने दूसरे समझे से तू। बात या से ना, जिसी गुदड़ी हो इसे पैर पसारने चाहिए। गुदड़ और गुदड़ी का तो बेरा कोनी बेबे। देख, बालक मांगे ने तो चाहे आपा कम खा ल्या, बालकां ने तो ल्याणी पड़ेगी। बेबे देख, मेरे पै तो इतना खर्चा कोनी पाटा है, 20 जाण के लागे अर 20 आण के, 40 रला के उरे ले लिया चीज। अच्छा, म्हारी ना बहू गाम में बालक बड़े। म्हारी बहू स्कूटी पे ले जा थी और छोड़ भी जा कह थी। के छोड़ जा अर वो आगन चल जा अर फिर टेम्पू में आणा पड़े। ए बेबे, तेरे तो कौन झूले, ना ले आओ तो ना सरी। कोनी बीरमती, मन्ने ना कहा कर इसी बात, पसंद कोनी कुलदीप ने बाहर जाना। ठीक से। हाँ। इसी तू से, मोटा दिमाग की रिसाई कुलदीप से। ठीक से बेबे, पड़े रवांगे। हाँ। मोटा दिमाग। मैं तो जाऊं से, एक बार देख के आऊं से। गाल का नहीं, सब्जी वाला बोला से। तो सब्जी भी ना ले, टुच्ची से। हाँ, उरे ले लूंगी मैं तो दाण्या की। तेरे ढाल हांडू कोनी मैं बाजारा में। कड़ा गई ले। ले दियो बाल्टी, फिर के करेंगे इनका? फिर ये न्यू टूट किस तरह रही है? ढक्कन तो इनका एक भी साबता कोन्या। ये ट्रेन के नीचे आ गई थी। ये टूट क्या तो रही है, छोटे मोटे तो पाऊंगी, पुरानी बाल्टी नई थोड़ी से। रुपये ला दो और ढंग ते 10-10 रुपया ले आए होगे। 10 रुपया में जूना कोनी आवे, बाल्टी दे बकवास करे, 50 रुपया में दी है। तो माँ अचार धरेगी इनमें घाल के। तो फिर अचार लिकड़ लिकड़ बाचा आगे। ठीक से तो दे दो थारी माँ तै, और आंगन में लेके तो नू बिखेरे जो नोटा की गड्डी ले आए हो। नोटा की गड्डी वहां तो ठा ले जाओ, माँ का नाम लेती के। रहन दो, 160 रुपये दे गए थे ना, कड़ा मंदिर में तो ठा के ले आए थे के? लेके देख ले मंदिर में। लेके देख ले, दे दिए मन तो थारी माँ तै, 40 रुपये रखे उनमें। परेशान कर दिया के, तेरी शक्ल देख के वो 16 रुपये ना देख, 60 तो दे दिए मन्ने। बहुत बोले, बहुत जबान टूट रही। के बात, तेरे ना टूट रही? और मेरी बात सुनो, ये बात के बाद मन्ने किसी सामान की जरूरत हो गई, मैं तो जाया करूंगी बाजार में, सीधी बात या है। ये पान तोड़ दूंगा ना। पां काट के धर दियो ना, घिसड़ घिसड़ के चली जाऊंगी। हैं? जाके देख लिए, फिर घिसड़ दिया। फिर क्या मतलब होया? नू बताओ, चार दीवारी भीतर पैक कर दी थमने तो। पैक क्या कर दी जब? सारा सामान तो ना घरा मिलने ला रहा सबकी में, फिर बाहर ना क्या करना चाहिए? फिर मैं भी, के बात है, अपनी पसंद का कोई सामान ना लाऊं, मतलब मैं है? हैं? जो ल्या दो वो यूज करना बस। रोज तो नू रोज हमने मेरी पसंद का सामान ना मिला, तो सामान कड़ लियाओगी तू? वो तो कोन्या ही मिला, फिर सामान तो ल्याऊं पसंद का। हाँ, तो रहने दे, सामान की मैं जरूरत ना है, मैं लेके दूंगा, जरूरत माँ ने कहा कर, माँ लेके देगी। लेके देगी। ठीक है। थम भी घर भीतर बैठ जाओ, फिर दिखा, रह के तो देखो दो दिन। के बात है, रह कौन मैं करना है? ठा लो बिन नवरत है। के बात, तेरे के हो गया? अरे एकली भी ना जाऊं थी, अरे ना जाती गल्या, पर अपनी माँ के भी कान नुए भर जाओ बस, ना तो कितना बाहर जानी, ना नू करना, ना नू करना। उसने तो रहने दे, रे ना जिक्र ना कर, ठीक है? क्यों, घर में कौन है वा? घर में सवा, लेकिन अपने हिसाब से रहा, आप अपने हिसाब से रहा। ठीक से। ये भी हिसाब अलग अलग हो गए। है, नौटंकी करने की जरूरत ना है, इन्हें धो ले, जा कड़ा है। खा के ना धो ले, और माँ दे दे। बाहर तभी ले आए होगे, उरा तो ठंड जोरा होता, देखियो, के इनमें के चमका के देंगे और के इनमें जोरे बहुत पड़ा है। बाहर चली जाएगी अपना मर्जी तै, काम में हड़ा जी लिकड़ा है। देख क्यूकर बैठी है शांति तै। एक बात बता मन्ने, आसी गेट पर आधा घंटा ती खड़ा रहा, आमते मन्ने लेके नहीं आ सके थी? यार मेरा ध्यान नहीं ना रही, मैं आगी उरे न उरे न। और के ध्यान में रहो है तेरे? यार सर में दर्द ना करो इब, ठीक से, आगे नहीं इब। सर में दर्द भी मैं ही करूँ हूँ। थोड़ा खड़ा रहा मैं गाम में, कम से कम न्यू तो देख लेती, अगले वो भी लेके जाना है। कोई ना, फिर दोबारा फोन कर देते, दोबारा आ जाती लेने तई। मन तो फोन भी मारे थे, तने फोन ठाया हो, आंते एक साथ यो फोन चलान लगी। चाय बना दूं के इब? ना, क्या ना बनावे चाय, सिर फोड़ दे मेरा। ठीक से, बैठ जो। बैठ रहा हूँ मैं तो। तब आ दिया उड़े गाम में। चाय बनाऊँ के नींबू पानी बनाऊँ? जागी पहले ठंडा पानी लिया। ठीक से। के कह थी माँ? के कहूँ थी भाई? पिसना करया था आज उसने, बहू ने। छिक्का में छीक बावली हो रही से। मैं ले बर्तन मैं माज दूंगी, और के करूँ? फिर बाद में धो लिया ना बर्तन। और कहूँ के थी, सूझ रही से, मन्ने किते कोन जान दे, टिक्की बिंदी भी कोन ल्याण दे। भाई देख, मैं तो जुकर कही ने तन्ने, नू जिंदगी काट दी बेटा। तेरा बाप मरे गया था, हैं? ये आजकल वाली मन कोन बेटा, जान दिया कर बाजार बुजार में, घर खराब हो जाएगा। एक बात है माँ, मैं इसकी भलाई खातर कहना हूँ ना, 100 रुपया सामान ले आओगी, 100 रुपया भाड़ा ले आओगी, हांडे पूरे दिन लसड़ लसड़ करती गर्मी के मार। बेटा, नू के बोली सै, इतनी तो पागल कोनी। तू दे गया था ना पीसे, उनमें तै भी मेरे तै दे दिए आधे। दे तो दिए, फिर बाजार में काम के, नू तो बता भाई, कोई सामान नहीं मिलता हो, लेके नहीं देंदे वहाँ, जब तो जाण का तुक बना है। अरे सब किमे घरां मिला है फिर भी। रीस करा बेटा एक दूसरा की, बालक सै। तो रीस तो गलत सै ना माँ, कल नै के कहीं रीस करके बैठ जाई फिर। बालक सै, नू सोचा मैं भी देख के आऊं बाजार, मैं भी ले आऊं चीज। एक आध बार मेरे गैल चली जा है, खुद एकली बोले मैं तो जाऊंगी, बता के मतलब एकली जाने का? एकली कोनी, रीना गैल जा थी। हाँ, वो दाऊ करवा दे काम तू। भाई, इसी के वा के बोली सै, बाहर गेर के आओ सै। ना माँ, ना तो पसंद है, उनने बताऊं तन्ने बात। बाकी तेरी सलाह है तो भेज दे, भेज दे यार बेशक। पसंद ना भाई, वा भी गलत कोनी, वा भी अपना नौकरी करे सै, वा के उल्टे काम करे सै, बता। कौन है? रीना। तो घर ना बड़ के राजी सै, सवेरे लिकड़े रात ना बड़े, काम कर ले राजी है। फिर काम में उसका बाहर का हो गया। काकी लागी रह वीरमती के लिए। किमे ना, हम तो किते ना मरदी काम करके, एक आधी बार जाण दिया कर बेटा, ना कलेश करवावे। तो मैं तो काल का बासा हो सै। नू बतावा नहीं, बूझ जाएगा, बताओ है। हंसे क्यों बता? तो नू तो कह दियो बेटा, हाँ ठीक सै, तो ले जाण दिया कर इसने, तो कोई बात कोनी, मैं तो नाट जा रहा हूँ भाई, कोई बात नहीं, मैं तो बूझ जाना, माते बूझ लिया, चली जा कर। अगर नू कह ना बेटा, तू देख के बता, तो वो बताऊँ फिर मैं। मन्ने को बेटा, तू के बावला सै, फिर भी नू है ना, एक आधी बार तू ले जाया कर। मैं तो लेके जाऊँ एक आध बार, तीसरे दिन ये लिपस्टिक बिंदी खत्म हो जा, मेरी गलती थोड़ी है माँ। हाँ, तन्ने आप शर्म आवे सै, बिंदी टिक्की दुआन देणी। ताई उसकी मेर में है, मेरा ही छोड़ दिया था ना बहू आपस में, सही बताऊं। ना, ना, मैं तो जुकर कहेगा, पूरा? करूँ। पूरा? वो दे। के बात है? मैं तो रो दे, माँ तो कहने की जरूरत थी। क्या हो गया? बाहर कोन जाण दे, फलाना ढिकाना, सिफारिश, के सिफारिश लगा दी तू? माँ, के सिफारिश लगा दी मन्ने? के कही थी मन्ने थारे तै? ना बेटी, मैं तो अपने धोरे तै कहूँ थी, मैं बालक ने जाण दिया कर बेटा, एक आधी बार। फिर आराम तै बूझी थी, चली जाऊं के? माँ नू बोली उरे ले दूंगी सामान, तो मन्ने टाल कर दी, कौन सी चली गई मैं? तो वाए कौन ना सारा सामान मिल रहा फिर? मेरे कान नू दीदे काढण की जरूरत ना है, समझ गए? थारी माँ नू हुआ छोटी बात है के? के बात, एहसान करेगी? एहसान करेगी। मन तो बसा लेगी। औरां की बहुआं दे, अच्छा, वे उजाड़े बैठी है, मतलब। हाँ, है? तो उजड़े जा है। उजाड़े जा है, ये अंतर्यामी आ गए, इन्ने बेरा सारा। हाँ, बताऊं हूँ। बताऊं हूँ। भाई, बात नहीं। आज तो या बाजार में ले जाण चौकी हो रही, गोलगप्पे खुआ लिया इसने। उन्ने खातर जा ना, जीभ डंक मारे जा। खुआ ले बेटा। इनते ना जाणा माँ मन्ने, इनकी गैल जाऊंगी के? मैं ले जाऊं फिर तन्ने। मैं जाऊं भी कोन्या, समझ गए? जरूरत भी कोन्या मन्ने। लेके भी ना जाऊं, जरूरत भी कोनी। अपनी जाना मेरा के समझावना आपने? भंगी। ऐसे तो ना लड़ाओ, छेद जाएगी पाछे। बोला रहेगा भाई तू तो। हाँ भाई मोटे, क्या हाल है? बस बढ़िया भाई, अपनी सुना। क्यूकर बैठे? नौकरी तो ठीक सै भाई, और गैल नौकरी पे ले जाओ भी ठीक सै। चलो दो पैसे कमाओ अगर आओ, लेकिन यार थोड़ा बहुत पैरां पर ध्यान दे, किमें पैर के चल दे। किमें होगी पैर के चल दे, कपड़े तो पहरे है ना। कपड़े तरीका तो देख, किसे कपड़े चल अपने, तन्ने कोन बेरा? भाई किसी बात करे है, किसी को दादा परदादा वाले ख्याल ना रह रहे। तन्नू बेरा है, मॉडर्न जमाना आ रहा है, और सब ने बेरा है, नौकरी करण जा है। तो आजकल यो ही पा रहे हैं भाई। वाह भाई वाह, जींस पहरी हो, टॉप पहर ले हैं। यार गली में 10 जने क्या है, थारा घर ना नू कह कोन सकता है, के कहूँ भाई? भाई, मन्ने न्यू ना बेरा, तेरे आगे क्यों कहे हैं, म्हारे आगे ना कत्ता को, हम आपा जवाब दे दिया। यार तो जब कानून बेरा क्यों सुननी है ना माननी ना, क्यों कहेंगे बता? भाई। आदमी तो मन्ने बैठना पड़ा ना भाई, तमने नीचे नाड़े करके पैर जा है, स्कूटी पर बैठ ली सो गेल्या, शर्म कोन्या सुसरा। भाई मैं तो तन्ने भी कहूँ हूँ, भाभी पे थोड़ा सा ध्यान दे, उसने बाजार बजूर में लेके जाया कर, ठीक है? सारी हाण गोबर कूड़े में घसीटे जा उसने, बाहर की दुनिया भी दिखा दे। फिर भीतर की ना देखेंगे ये, बाहर की देखेंगे। भाई हम तो दाऊ देखा, ठीक सै। चलो भाई। और घणी टेंशन ना लिया कर, मौज में रहा कर। टेंशन तू लेगा बेटा। कितना पारी उरे तो कित ढूंढूं, मेरा तो मरना हो गया। आई के खू गया, माटी गेल माटी हो रही कती। हाय, क्यों ना हूँ, वो बाली लाई थी काना की, खूगी, 150 रुपया की आ रही थी बेबे पूरी। आई इतने रुपये तू कुकर बरत आई है, 150? ये बकवास करने की जरूरत ना है, समझ गई? एक तो बाली खूगी, पर ता बुढ़ी नोर बेरा पाटा का छो माओगी देखिए। 150 रुपया बाबत मरण ना होवे, नू बता, किते नौकरी कर लेने जाके, हजार बार तेरे ते समझा ली, तेरे समझ में तो आती कोनी। बेबे, तू किसी नौकरी की बात कर रहा है? घर में बैठे कोई नौकरी ना होया करे, घर तै बाहर लिकड़ना पड़ेगा, और जब घर तै बाहर लिकड़ गई तो मेरे पंजे कट जाएंगे। इब तू बता के करूं? नू बता, एक की कमाई तै घर चल जावा थारा? क्यों चल रहा है? महीने आले दिन आवे हैं, दो दिन में साफ हो जाए रुपये, पाछे तो लोगां तै दाई बाई करके घर चलाना पड़ा है। बता, इतनी पढ़ी लिखी हो गई तू, इतनी दुखी हो रही रुपया बाबत। नौकरी नहीं कर सकती तू? कर्म में यो लिख रहा। बता, काल ने बालक भी होवेंगे, वे भी पढ़ाने लिखाने पड़ेंगे। सरकारी में पढ़ाओगी के उनने? सरकारी में क्यों पढ़ाऊंगी, इंग्लिश मीडियम में घालूंगी। घाल ली इंग्लिश मीडियम में, खर्चा थारा पाटदा कोनी। फिर एक बात बता रीना, खर्चे सबके घरां में इतने हैं, इब थारे ला ले दो कमाई आवे हैं, खर्चे तो थारे भी उतने हो बेबे। एक की कमाई में तो म्हारा घर चाले है, एक की तो हम बैंक में गेरां हां, काल ने बालकां खातर कमी ना हो रुपया की। अच्छा है, फिर यो तो बढ़िया काम है बेबे, काल ने किसे के मुंह कानी ना देखना पड़ेगा, काल ने किसी चीज का बिसर ना रहोगे। जब ए समझाऊं हूँ, कर ले अपने नौकरी की बात किते, और एक दिन कलेश होवेगा, पाछे सब कुछ नॉर्मल हो जावेगा। और रोज रोज कोई किसी का काम ना करे बेबे। या तो ठीक कहे तू, पर एक बात बता, जै मान ले कलेश वलेश करके नौकरी लाग भी जांगी, घर तै बाहर लिकड़ भी जांगी, फिर बेबे म्हारी ना बनेगी आपस में, रोज खूंट बाजेंगे। क्यों ना बनेगी बेबे? हम के लोग लुगाई कोनी, म्हारी भी तो बने है। तन्ने बताऊं, स्टार्टिंग में तो यो भी नाटा था नौकरी करने तै, पाछे मन्ने तो कह दी, मखा ना मैं तो नौकरी करूंगी बेबे। बेबे, मैं बताऊं, शुरू में तो ले यो भी नाटेगा, पर महीने आले दिन तनख्वाह होगी 20-25 हजार, तो अपने आप लोभ हो जाएगा, अपने आप चुप हो जाएगा। और जब ए कहूँ तो एक बार पैर ठा के तो देख। चल ठीक सै, आ जा सांझ ने काम पर तै, सांझ ने बात करूंगी मैं। और मेरा ऑफिस में भी है जगह फिलहाल तो, और तू तो मेरे तै घणी पढ़ी लिखी है। तेरे ऑफिस में सै एक जगह? और दोनों बाहण कट्ठी चाल्या करांगे स्कूटी पे। बस तो तू एक काम कर, उड़े पक्की बात करे ले, नू मान ले तो चाहे किम्मे हो, मैं काम करूंगी। देख, मैं तो +2 पास कर रही, तू तो ग्रेजुएशन कर रही है, तन्ने तो बल्कि मेरे तै फालतू तनख्वाह मिलेगी। तो कोई ना, तू कर ले आज पक्की बात, जान दिए थारे मैनेजर तै, मैं सांझ ने कर लूंगी तेरे जेठ तै बात, चाहे किम्मे हो, आज तोड़ होणा है, मैं काम करूंगी। ठीक सै बेबे, और मान जावेगा, तेरी सासू ने मना लिए। मान जाएगा, क्यों मना लूं सासू ने? मेरे में इतनी हिम्मत कोनी, आप कह दूंगी मैं। सारा दिन इनका धंधा पीटू के दब के रहूंगी। ले। तनख्वाह तो आएगी। माँ। हाँ बेटा। मैं जाऊँ हूँ ड्यूटी पे। बैठ उरे। हाँ माँ, बोल। ये खुली खरीद क्यों लिया कर? 500-500 वाले लिया कर बेटा। ए माँ, तन्ने बेरा है ना, सामान लेंदे हाणी हो गए खुले, 2000 का खुलवा था। ठीक सै, धर ले इन्ने तो। 2000 वाले आज बंद होए थे बेटा, तू अनपढ़ तो सूं, फिर मन्ने बावली ना बनावे। मैं तो सोचूं थी माँ के ध्यान ए कोनी। चल छोड़ माँ, मैं ऑफिस में जाऊँ, लेट हो हूँ। मेरे तो आज बुखार हो रहा सै, आज रीना छुट्टी ले ले तू। माँ, प्रिया है घर, उसने बता दिए काम, मैं ना करूँ छुट्टी। तन्ने बेरा है ना, एक एक दिन की भी तनख्वाह कटे है। बेटी वा नू कह देगी, आपकी बहू तो घाले है नौकरी, रुपया के चक्कर में एक दिन छुट्टी क्यों ना मरावे? उसने कह देनी बेटा, मन्ने शर्म आवे सै। माँ, किमे शर्म की बात कोनी, एक ए घर में तो रवां हां। फेर एक घर में तो सै, उसका भी तो जी सै, घर का काम करण लाग रही, के वो अपने पै रुपये मांगे सै, अक रुपये द्यां सां उसने। माँ, खर्चा पानी तो आवे है अपना घर में, और इसा तो आपां भी सहारा लावां किमे न किमे तो। किमे भी कोन लांदे, कदे चक्कर में हो ना तू। माँ, साफ सीधी बात इतनी है, मैं छुट्टी ना ले सकती, ऊपर तै मन्ने सर भी गुस्सा करेंगे फिर, अगर रोज की रोज छुट्टी ले ले है। मैं बुखार में पड़ी, तन्ने सर की लाग रही सै। ठीक सै, जा, ना माने तो। ए माँ, तेरे खातर नई चूड़ी लेके आऊंगी। ना, मन्ने कोन चूड़ियां की जरूरत, गोली तो ल्या के भी कोन देवे, ले आऊंगी दवाई आंदे हाणी शाम ने। ना टेंशन ले, जाऊं मैं, ठीक सै? ठीक सै, बाय। ठीक सै, जाऊं। ठीक, जा। टेम पै आ जाइए बेटा। ठीक सै माँ। हाँ। तो भाई, इसमें भाभी किमे गलत भी ना करती, तो फिर दोनों एक साथ तो जावेंगी एक ऑफिस में। हमने ना भेजनी ऑफिस में। क्यों ना भेजनी? उसने 30,000 रुपये मिले हैं और उसने कही है मेरे तो 40-45 हजार मिलेंगे, थोड़े हो गए 40-45 हजार? फिर हमने कौन सी, हमारा गुजारा हो रहा है? मन्ने तो चाहिए है। जेठ जी, सही तो कहवे प्रिया, और 45,000 थोड़े ना होते, मेरी 30,000 तनख्वाह है और इसकी 45,000, इतने तो आप भी ना कमाते जितने या कमावेगी, और घर में आवेंगे रुपये। इसने समझाण लाग रही है, इसके समझ में ना आवे या बात। देवर, इब तो समझनी पड़ेगी, चाहे किमे भी हो जाओ। के हो जा, के करेगी? करेगी। हैं? आपां लेट होण लाग रहे, चल आपां चलांगे। हाँ, जाओ तुम तो पूछो अपना। रीना, बात कर लिए जाके ऑफिस में। बात कर राखी बेबे, तू अपना घर की संभाल ले, बाकी तो नाट जाइयो ना, बात कर राखी तो भाई। रीना, तू बात कर लिए। बेइज्जती होगी खामखा थारी भी। बेइज्जती थारी होगी, मेरी कोन्या। मैं बार बार ना समझा रूं। माँ, समझा दे इब आराम ते। किसी बात करे बावली, घर का काम करे जा ना, क्या करेगी बाहर हांड के? माँ, मैं कसम खाऊं, तन्ने घर के किसे काम का हाथ कोन लगाण दूंगी। सवेरे 5 बजे उठूंगी, सारा करके जाऊंगी और आके सारा करया करूंगी। इसते ज्यादा कुछ नहीं कर सकती मैं। वो कितना करके जा है, देखी कोनी। फिर उसका के है? वा तो जींस गाड़ गाड़ जा है, मैं तो कोन कहती या बात। मैं वा ए कहूँ। थोड़े दिन में तू भी गाड़ेगी जींस। रहने दे तू इन बातां ने। कर लेण दे न भाई, मैं सारा घर का काम करूँगा तो टोला भी ना मारे। अर या कहण लाग रही भाई, करके जाऊंगी, आके कर ल्यूं काम, फिर तो हमने के दिक्कत सै माँ बेटियां ने। मैं बता दूं ताई, के दिक्कत है, इनका नू रह है, अक लुगाई कमाण लाग जा ना, उसके पर आ जा है, काबू की ना रहती फिर वा। के गलत है, सही बात है यार। ठीक है। इसा स्वभाव भी किसे का ना देख्या। अरे जे थारे बरगे सब माणस हो जा ना, तो धरती पर लुगाई दिखणी भी बंद हो जा। ए बेबे, आपका बाप बरगा सुभाव सै इसका तो। तो ऐसा रहेगा। बाबू की माया बाबू के गेल्या चाली। तो एक बात पर रीत चलती कोनी हो माँ। नहीं। वो चलेगी रीत तो। मेरी माँ ने नौकरी ना करी, भूखी मर गई के, गुजारा कोनी, घर कोनी बस्या? नहीं, माँ का तेरी टेम अलग था और अपना टेम अलग है। टेम अलग कोनी, सोच अलग हो रही है बस तेरी, ठीक है? तो अपनी सोच ने बदलो ना, दिखा। अरे तो गुजारा हो रहा है ना, फिर क्या जरूरत पड़ गई? तो गुजारा ही करना है कि सारी उम्र 2 रुपये जोड़ने कोन्या? हैं? कित ले जाएगी जोड़ के? ले जाएगी। मैं आप जोड़ लूंगा। हाँ, जोड़ लिए हमने तो बस। अब बालक भी होंगे और स्कूल में भी जाएंगे। क्यों दिखे है इसने बालक? सरकारी में करवा देगा एडमिशन, उड़े दलिया खिचड़ी खाए जाएंगे, उड़े कॉपी किताब मिल जाएंगी। कोई बात कोनी, जिसकी किस्मत में उड़े पढ़ेंगे। किस्मत थम जानबूझ के फोड़न लाग रहे हो, तो पर मैं इब काम करूंगी। तू प्राइवेट में पढ़ी के? सरकारी में हांडी है, पट्टे बस्ता ठाए। जब प्राइवेट में पढ़ूं ना तो इसकी ढाल मैं भी जींस काढ के जाऊं, इतनी समझ हो मेरे में। अच्छा, समझ वाले पहर के जाए जींस। संस्कार की बात हो है, ठीक है? लेके जाएगी जो अपना पैरा। कह दी क्लियर, मैं नौकरी करूंगी। तू मन्ने भी कह दी क्लियर, कोन्या करे। मैं तो करूंगी, बेशक तब कोन्या करे। ए, इन्हें कितनी समझा ले, भैंसां के बीण बजाए तो कोई सहारा कोनी। एक या बेटी ना। पर है, थारे तई भैंस बताओ है। कोई बात को, हम तो डांगर सां, और बोल। बस। ए बेबे, तू रहण दे ना। हाँ। क्यों बिना काम ने म्हारा घर बिगड़ा? माँ, बेशक तो ले लियो कोई भी फैसला, माँ बेटा बैठ के घर में राखो तो ठीक, ना अपने घर चली जाऊंगी मैं। तो जा ना फिर। चली जाऊंगी तो। हाँ, बस। ठा लूंगी। निकल। हट। बेटा, ना तो उसने सवेरे रोटी खाई, ना इब खाई, क्यों सिर पर पाप धरै सै? जा लेण दे उसने भाई, के नौकरी करना चाहवै, कर लेण दे। माँ, काम तो बस्ती करे, ठीक, ना दाऊं कर खा ले। काम भी होंदा रहेगा बेटा, कब है काम करके जाएंगे, काम तो इब भी करया सै, रोटी कोन खाई, सारा दिन की काम लाग रही सै। खड़ा है, मारी रुक्का। प्रिया, ए प्रिया। या आ गई। रोटी खा लेंदी बेटी, कौन थी? कोनी मन्ने भूख। नौकरी करेगी फिर, कोनी मानना है? ना, कोनी करनी मन्ने नौकरी। थारे घर में रह के तो करूँ कोन्या, अपने घर चली जाऊंगी। नखरे करने की जरूरत ना है। अगर तू नौकरी करेगी ना, फिर मैं घरां बैठूंगा। सोच ले, सोच समझ ले। देख ले माँ, इब ये बात लगा दी ना आगे। क्यों? क्यों बैठोगे घरां? बस फिर मैं आराम करूंगा, खाऊंगा, आराम। फायदा क्या है मेरा कमाण का? हाँ, तो मैं भी देखूंगा ना कितने रुपये जोड़ लेगी तू। मैं आराम तै घरां बैठ के खाऊंगा, तू कर नौकरी। ठीक सै, या मरोड़ भी काढूंगी थारी। घरां बैठो तो हम आराम तै, मैं आप कमा के लाऊंगी, घर भी चलाऊंगी और जोड़ के भी दिखाऊंगी। ठीक सै, ठीक सै, मैं तो राजी है। वो तो तुक आली बात कोनी हुई भाई, फिर वो तू घरां बैठ गया, फायदा कौन सा होया? तो मैं ना काम करूँ माँ, तू ये सोचा है, या भी जाएगी सिंगर के ना बहाना, मैं भी जाऊंगा, आराम करूंगा, फिर फिर मैं भी लाग जाऊं किसे को पोछा झाड़ू करना। क्या तेरा? डबल नौकरी ले आवांगे हम सासू। रहण दे नौकरी तो माँ, बुढ़ापा में दिन काट लेना। आ गई बेटी? आ गई माँ। ए बेबे, के आ गई? मेरा तो सारी देह टूट गई काम कर करके। के बात? और जिस बात का डर था ना मन्ने, वा ए होगी बेबे। तन्ने तो दो चार दिन तो काम करया है, अर इब सारा काम मेरे ऊपर छोड़ दिया तन्ने तो। माँ, सही बताऊं, मैं भी रोणी आ रही हूँ, के करूँ, दुखी हो रही हूँ। घर ना थोड़ा बहुत करके जाऊँ, उड़ै ऑफिस में जाके वे सुणान लाग जाए, यो ना करया, यो ना करया। माँ, थारा बेटा ठीक कहा करता, वो बाहर काम करना ठीक कोन्या। मन्ने तो इसे रुपया का कित्ता आग ना लगानी, जीवन तो नरक हो गया, के करूं? 2 मिनट भी ढंग तै बोल बतला पाते ना, फिर के सुख होया, नू बताओ। बेटी, जब तो वो ठीक कहा करदा, वो दुनिया में हांडै है, दुनिया ने देखा भी सै। लुगाई का इतना पैर काढना जरूरी ना होंदा। माँ, इब के करूँ तो मन्नू बता, काम भी ना छोड़ सकती। और क्यों छोड़न न के, सरकारी नौकरी छोड़ दे। माँ, काम छोड़ूंगी तो ऊ ताने मारेंगे, कमा ली, जोड़ लिए रुपये, कर ली कोठी खड़ी, फिर के कहूंगी? ताने एक बार मार के खड़ा हो लेगा, हैं? के ताने तो गुमड़े लिकड़ जाएंगे। माँ, का ताई कित है, पहले नू बता। ताई उरे होगी। हौली बोल माँ, उसके चलत्तर ठीक कोन्या रीना के। वा तो उड़ै ऑफिस में 100 आदमियां गैल इस तरह बतलाओगी, उनके गैल बैठ के रोटी खागी, चाय पियोगी, कित्ता किमे, कित्ता किमे, बस बुझ जाना। और तेरे की ढाल ओला काढ के बैठेगी वा उड़ै। तन्ने दिखे कोनी जूतरे खिंडा के जा उसका चाल चलण, पहरण ओढ़ना दिखे कोनी उसका? मैं तो न्यू सोचा करती कि ले कोई ना, कमावै है, पढ़ी लिखी है, ज्यांतै पहरै ये लत्ते। पर माँ, सच में उसका चाल चलन ठीक कोन्या, और घर में किसी सूधी बनी रहे वा। ठीक के होता, जदे पाटन ना हो रही सै, कोई ठंडा लिया के खवांदा होगा और कोई भुजिया खवांदा होगा। इन बातां छोड़, फिर एक बात बता, इन लोग लुगायां की इतनी बणे भी है, इतनी चीज होण के बाद भी न्यू कहेगी, म्हारे तो कद्दे लड़ाई ना हो, म्हारे तो कद्दे लठ ना बाजे। वो गोबर का चोथ सै, बेअकल का, उसने ना बेरा क्यां का भी, अक बाहर ना के के बात बनेंगी। ठीक सै माँ, मैं थारे बेटा तै बात करूंगी, कह दूंगी जी बस कोनी करनी नौकरी। अर ऊं ए, तू नू ना कहिए कि बेटा रोणी आ गई थी, काम कोनी बण रहा इस पे। ठीक सै, उसने तो कह दूंगी मैं, फिर तू तेरा ना समझ में आवे ना, छोड़ दे। छोड़ दूंगी माँ, और वो भी बढ़िया हो गया, स्कूटी तो ली गई। और चाल्या करांगे माँ बेटी अपने, किते जाणा हो जड़ै स्कूटी के ऊपर, इसकी तो उतर गई पीसे। हाँ, छोड़ के बात कर एक तो मेरे तै। ना, एक बात बता, इतनी छूट दे दी तो इसका मतलब जो जी में आवेगा वो ही करेगी तू? क्या कर दिया इसा मन्ने? और क्या करेगी? क्या करण जा रही थी उसकी गैल होटल में? होटल में जा रही थी? और? बेशरम। भीतर नै हो ले, के रोला मचा रखे थमने? माँ। माँ, रुक जा, मैं बोलूं पहला। माँ, मीटिंग खातर जा रहे थे और उनको तो होटल में हांडे है। क्यों फिर जा नहीं की? माँ, उड़ै कॉफी बार में बैठी थी या, ठीक सै। मीटिंग थी उड़ै, सर आ रहे थे बाहर तै। फिर सारे बैठेंगे थी, या कौन बैठा है? पीवा तो की है? माँ, तू इसका पक्ष न लेवे, या गलत सै। हाँ, गलत सै। एक बात बता, भाभी ने दाऊ 6 महीने हो गए नौकरी लागी ने। फिर छह महीने हो गए। तो मेरे तै बड़ा पद पे है, वा ना जा सकती बाहर? अच्छा, वो तो सूट सलवार में भी जा है, तू ना पहर के जाती। तो आज तै ना कही सूट सलवार बाबत तो मैं चली जाऊँ। जा रहा था तू। माँ। तने ये दीगी जींस। पहला मेरी बुद्धि पे पत्थर पड़ रहा था, जब पहले ही संभाल लियो ना, तो आज यो दिन ना आवो। इसा के देख लिया तने, फालतू लाग रहे बोलने। और के देखूं, एक कप में नाली लगा के कॉफी पीवो हो। बेटा, कप तो एक सै, नाली न्यारी न्यारी लाग रही सै। माँ, किसी बात करण लाग रही है, तेरे घर की बहू है या, और दूसरे गैल बैठ कर कॉफी पीवेगी एक कप में, अच्छी लागे है के? अच्छा, मीटिंग में तो पीवेंगे, दूसरा पाछला के होता? माँ, यो ना समझे इन बातां ने, और मैं तो इस तलाक लेऊंगी, मन्ने ना रहना इसके गेल। हाँ, तो मन्ने भी ना रहना तेरी गैल। ठीक सै, तेरी ये चाहत पूरी करूंगी, लिकड़ जाऊंगी इस घर तै। बावली बात करे, इसके गेल ना रहे, क्यों? फेरे लेके आ रही सै, भाज के आ रही सै। माँ, तो या बात इसने भी समझनी चाहिए, या ऑफिस में के गुण खुलावा है? हैं, सारा देश पीवे सै, तेरी तो बुद्धि भ्रष्ट हो री सै। हाँ, मेरी बुद्धि भ्रष्ट हो री है। हाँ। ठीक है, जब पहले तू आगन हो। पहले समझ में आ जाती ना, तो ये दिन ना आता। सुनो के, एक बार बाहर आइयो। क्या करो थे? कि मैं दूध दे रहा था, देखो तो। अच्छा, फिर वो तो मैं देख लूँ, रिवा ही गई थी। मैं क्या देखेगी, तो रुपये कमाओ, हमने देखना पड़ा, बता। ना, इसी कोई बात कोनी। वो मन्ने आप तै बात करनी थी एक जरूरी। हाँ, तो बोल इब। वो नौकरी नहीं भाई, लेनी। भाई कुलदीप। के बात होगी? मेरी बात तो फिर रहेगी, कोई ना, रात ने बता दूंगी। जी, क्याहें की चिंता ना करो, हैं? और म्हारा घर में क्याहें की दिक्कत कोनी, पहरो, ओढ़ो, खाओ, हैं? इसने परवीन ने कोनी पसंद भाई, किसे के लिए चाह पीवो तो कोई दिक्कत है? तो माँ, इनने जो पसंद हो वो ही करूंगी के मैं? कमाऊं हूँ अपना। फिर कमाओ सै तो बेटा मन में आया उसे गेली लाग जा रोटी खाण, चाह पीण। आज बड़ी दिक्कत होगी थारे रोटी चाह की, इब तई कोन थी। तो माँ, बेरा इब लग गया है इसका, जब पहला बेरा लग जाता, तो पहला भी रोक लगा देता मैं तो। क्यां की रोक लगा देंदा? बराबर कमावे सै, मर्जी की जीवेगी अपनी की। तो बराबर कमावे न्यू ना है, तो अपने घर की इज्जत हम बाहर खिंडवावांगे। आई बात समझ में? या इसने सोचनी चाहिए। आ लोग थू थू करे सै, अक थारा बहू नू खावे, उसका गेली बैठी, उसका गेली साना आके गाल में बतावे सै। ये छोटी सोच क्यों रखो तुम? हाँ भाई, छोटी सोच मत रखा करो। किसी बात करो, छोटी सोच क्या था जी? यो एक था उस दिन, छोटी सोच है भाई थारी तो। इन्हें नू रखो हो तुम भीतर, तब कह दी काकी, लुगाई सै के बराबर कमाओगी, के दिक्कत है? कहूँ तो थी बेटा, तो फिर इब ते न्यारे गुल खिंडान लागी। तै की सोचे फिर काकी, कमा कमा करा जी, अपनी जिंदगी जीव भी अपने हिसाब से फिर कमाओ तो। यो तो ना मानता। इसने कौन बुझेगा, बराबर कमाण ला रही जब अपनी मर्जी चलेगी वा। कौन चालना? मानना ना, जब यो कमा के ल्यावा, रिया घर ने संभाला, लुगाई घर खातर हो है, घर संभाल दे, आदमी कमा ले तो बढ़िया बस जाए। यो भी कमावे अर या भी कमावे, वो ऐसा कोई की ना सुनाई, अपनी मर्जी ते रहेंगे। मेरी छोरी जीवेगी अपनी मर्जी ते, और रखनी हो तो बता दे ना, 2 मिनट में ले जाएंगे अपनी बेटी। ले जाइए दो जोड़े हाथ। पहली बात तो इनते ना बूझो, इनने कौन राखनी थारी छोरी। और दूसरी चीज, थम नू क्यों ना देखते, ओढ़न पहरण की छूट इसते दे रख। जाएगी क्या तेरे बैठी काकी बैठी हो खड़िया? सही कहे भाई भाभी, सब क्याहें की छूट दे रखी है इसते, ओढ़न पहरण की छूट इसते, खाण पीण की छूट देण वाला? ल्या के देवे है? आपकी कमावे सै और ल्यावे सै, तेरी कमाई के ल्यावे है? जेठ बैठा है धोरे, अरशा ओ या देख। आज बड़ा हुलिया दिखण लग गया। हाँ। जो तो या बात तो सही कहो, आज कहने की जरूरत कोनी, क्या बात है, शुरू ते नू रहे है। जब कह रहा तो बेटा नौकरी करे, फैशन में रहे बालक आजकल, जब कहनी थी ना या बात, आज का फैशन भी तो जिदे देख्या जाए, ढंग से बोल तो ले, तू तड़ाका तो बोल रहा है, कुत्ता थोड़ी है यो। ताई, सही कवे है, इसने तो कुत्ता ही समझ रख्या हूँ। अगर जा अपना आदमी समझती ना, तो या ये हरकत करती है कोन्या। तो बेटा, इब के करना सै? माँ, बस हमने के करना है, इसने अपनी माँ बुला रखी है। बता दो मम्मी, आप के चाहो हो? मैं तो तलाक दिवाऊंगी भाई मेरी बेटी ने, सीधी सी बात है। ठीक सै मम्मी, ले जाओ आप इसने। या भी भाई का है, इनका तो अकल पर पत्थर पड़ ठीक सै। आजा बेटा। नाता तोड़ दिया भाई। पागल हो रहा है इनका। पागल है ये, पहले दिखाए थे पागल सही है। सुनो। घणे पढ़े लिखे का शर्म होवे। वो मैं नू कहूँ थी, मन्ने भी नौकरी छोड़नी है, मन्ने ना करनी नौकरी नाकरी। के बात? ये चरित्र देख के ना। हाँ बेटा, अगर तलाक ले लिया है, तू भी फिर किसी दिक्कत आ जा। ना बेटा, मेरे तो इसने तो आंदे बता दी थी आज। बोले, माँ, मैं कोन जाऊँ, मन्ने कोनी उनका ओड़ा घणा काम सै, मेरे पसंद कोनी। फिर क्या हो गया? तो कर लिया हमने, कोई बात कोनी। ना, ना, मैं ना करती कित्ते भी नौकरी। बिना काम ना माँ, किसे ते बैर भी ना बांध सकते। कदे उड़े कोई ठंडा की बूझेगा, कदे किसे चीज की, किसे ते नाटे तो मुंह सुजा ले हैं। इससे बढ़िया टाले कर दो, मैं तो अपने घर में ठीक हूँ, मन्ने ना जाना। भाई, ये कपड़े ना पहर के आया करो, ड्रेस ले आओ, पैंट शर्ट डाल्या करो। कोई बात ना, पहर लेगी, देश पहर के फर्क मैंने नौकरी ना करनी ना, क्यों बकवास करने लग रहे हो? कर ले। माँ। ना भाई, मेरे पे ये माँ रहने दे, तू ना बोल, टैग तो लग ही गया भाई, बहू कमाओ हर लोग खावा है। क्या तो लग गया टैग? 2 महीना में कुछ ना होया। मैं जाया कर अपना को। बेटा, काम कोनी बनता मेरे पे, मन्ने आँख भी बनवानी मेरी। काम मैं कर लूंगा, मैं नौकरी करने दे। इनकी नीत खराब होगी माँ इब, कमाण की नीत तो रही कोन्या। के बात है? मैं कमा रहा था जब का जोर पड़ा रहा था, घर ना रहूं। इब के बात, तारे नजर आ गए। भाई ठीक सै, इसने भी देख लिया बाहर न जाके दुनिया। हाँ, मेरी और काम करके भी देख लिया। गलती इब कोन जाया। बेरा के माँ, लुगाइयां नू लागे है, अगर आदमी मौज मारे बाहर न कमावा। हाँ, और तम घरां बंध के रहेगी। साला सवेरे काम कर, फिर धक्के खाओ, पूरे दिन परेशान लागे कर, बेरा पाट जा। ठीक सही, वो होगी तो गलती, सुनाए जाओगे के? जब मैं कह दिया, आगे तो नाम भी ना लूं घर ते बाहर जान का। मतलब पैसे कमाना नू आसान सै। लुगाइयां की में बरकत हो सै, आदमी कमाओगे जिद बरकत होगी बेटी। ठीक सै, चलो, इब भी तेरा अकल आगी तो बड़ी बात मानूं मैं तो। दोबारा ना कह दी, हरी बकरनी थी भी कर ले। मैं तो बैठा रहूंगा घर में। नहीं फिर मैं ड्यूटी करूंगा, फिर अपना घर में रहिए। फिर कोनी करे भाई रे या, मैं कोनी करने दूं। ना, घर नहीं रहूंगी। था उसने देख के। जुकर रहती आई थी, नुए रहूंगी। जिस तरह कहोगे उसे तरह, ना घर ते बाहर जाऊं। बता भाई प्रधान जी, तू भी। भाई। कमाण दे भाई, 40,000 ले, 30,000 ले है, के बात है? के बोलूं भाई? एक बात बताऊं, आजादी लुगाई तो देनी चाहिए, लेकिन हजम नहीं होती इसका। मेरा क्यों? तो दिमाग ना होता। सही कहा भाई। तो हो जावा। उन्होंने करना के रुपया घर के आदमी करना है, के घर परिवार का करना है। 100 में तो 10-20 समझदार हो हैं। या अरे भाई, इस आली पे भी गोबर कूड़ा करवावा तो आज थोड़ी जाती तलाक देके। के यो कमाए जावा, घर ना काम करे जावा, तो दिक्कत है ना? ना पते ना नहीं। बराबर कमाओ, बराबर पैरा, बराबर खाओ, सब चिलत्र देखे तो कर की भाई। माँ ने तो कह दी, मैं तो तलाक दुआऊंगी, फलाण दुआऊंगी। बेरा काकी के कह है, नौकरी करना बुरी बात कोनी, पढ़ना बुरी बात कोनी, लुगाई नौकरी करो अच्छी बात है, लेकिन उनमें समझ इतनी होनी चाहिए कि हम नौकरी करा हाँ तो क्या खातर करा हाँ, परिवार खातर करा, अपने घर वाले खातर करा, के करा, उड़े जाके फिर चिलत्र करा, फिर किसे घर पार, अरे अपना बैठा रही। के काम आए पैसे नौकरी? बेटी तो नू भी ना बूझी, के बात सै के नहीं। चल बेटी, मैं तो मेरी बेटी ने ले जाऊं। तो इन छोटा ही फायदा है। संस्कार दे रखे। अगली तो 10-5 दिन पाछे जाके ना, और माफी मांग ली और कह दी, "जो नौकरी छोड़ दे, और अपना रह ले।" या तेरा नहीं नौकरी करता है। चलत्तर देखे दो दिन में नाटगी। मैं कौन छोड़ माई को जिक्र उन माता का। बड़ा फर्क सै इसमें।